श्री सुखमनी साहिब अष्टपदी वी पौड़ी चौथी। सो क्यों बिसरे जी घाल न भाने, सो क्यों बिसरे जी किया जाने, सो क्यों बिसरे जिन सब किछ दिया, सो क्यों बिसरे जी जीवन जिया। सो क्यों बिसरे जी अगन में राखे, गुर प्रसाद को बिरला लाखे, सो क्यों बिसरे जी बिखते काढ़े, जन्म जन्म का टूटा गाढ़े। गुर पूरे तत एह बुझाया, प्रभु अपना नानक जन ध्याया। गुर पूरे तत ये बुझाया, प्रभु अपना नानक जन ध्याया। जो कह जीभ कमाई नथो विनाए, सो प्रभु वरी कीअं विसरे। जो जेकी बि कयो वञे थो, सो सभु ॼाणे थो, सो प्रभु वरी कीअं विसरे। जंहिं सभु कुछ ॾिनो आहे, सो प्रभु वरी कीअं विसरे। जो जीवन जो जियापो आहे, सो प्रभु वरी कीअं विसरे। जो अग्नीअ में, गर्भ जे अग्नीअ में या दुनिया जे जबरदस्त मुश्किलात में रिख्या करे थो, सो कीअं विसरे। अहिड़े प्रभु जी केर लख पाए, गुरुअ जी कृपा सां को विरले विरले लख पाए। जो विख खां, पाप जे विख खां या ज़हर खां बचाए थो, सो वरी कीअं विसरे। जन्म जन्म खां टुटल भगल विछड़ियल दिलनि खे जो प्रभु वरी ॻंढे थो, मिलाए थो, सो वरी कीअं विसरे। पूरे गुरुअ इहो तत समझायो आहे, तंहिं करे ई मूं पंहिंजे प्रभुअ खे ध्यायो आहे। मन प्रबोध 21 खां 24 ताईं। कंचन कायापुर का पुतला, निज सुख दाता राम। नूरी गोबिंद गाए मना, राम नाम पाए विश्राम। व्यवहार विसर में आई छो, घट घट में वासुदेव बसे। नूरी गोबिंद गाए मना, गुरुमुख सब में साईं पसे। गुरुमुख दर्शन एक जो करे, ना कोई वैरी ना कोई मीत। नूरी गोबिंद गाए मना, हिक हिक प्रीतम प्रतीत। उस्तत निंदा एक कर जान, दुख सुख कंचन लोहा समान। नूरी गोबिंद गाए मना, एक साहिब सब में जान। नूरी गोबिंद गाए मना, एक साहिब सब में जान।
जमुना नदिया जे किनारे किनारे आजा विश्राम पाए, आजा विश्राम पाए। जमुना नदिया जे किनारे किनारे, जमुना नदिया जे किनारे किनारे आहे गिर जो प्यो पुकारे पुकारे। जमुना नदिया जे किनारे किनारे आजा विश्राम पाए, आजा विश्राम पाए। जमुना नदिया जे किनारे किनारे, जमुना नदिया जे किनारे किनारे। खणी नीड़ू प्यो थो निहारे, खणी नीड़ू प्यो थो निहारे। दिलरियूं बिगाड़ियूं प्यो थो दुतारे, आजा विश्राम पाए, आजा विश्राम पाए। जमुना नदिया जे किनारे किनारे। नीलिया बेड़िया में आयो किर आहे, नीलिया बेड़िया में आयो किर आहे। चप्पन चढ़ी मुरली वर वर प्यो गाए, चप्पन चढ़ी मुरली वर वर प्यो गाए। आजा विश्राम पाए, आजा विश्राम पाए। जमुना नदिया जे किनारे किनारे। कमल मुखड़ो कन्हैया जो प्यो मुश्के, कमल मुखड़ो कन्हैया जो प्यो मुश्के। जमुना जे जल में चंद प्यो चिमके, जमुना जे जल में चंद प्यो चिमके। आजा विश्राम पाए, आजा विश्राम पाए। जमुना नदिया जे किनारे किनारे, जमुना नदिया जे किनारे किनारे। तुहिंजी बीना आहे मुंहिंजी जीवन शक्ति, तुहिंजी बीना आहे मुंहिंजी जीवन शक्ति। तो धर्मरण में आए नूरी मुंहिंजी मुक्ति, तो धर्मरण में आए नूरी मुंहिंजी मुक्ति। आजा विश्राम पाए, आजा विश्राम पाए। जमुना नदिया जे किनारे किनारे, जमुना नदिया जे किनारे किनारे। जय जय राधे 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 श्याम, जय जय राधे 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 श्याम। जय जय राधे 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 श्याम, जय जय राधे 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 श्याम। जय जय राधे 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 श्याम, जय जय राधे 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 श्याम। जय जय राधे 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 श्याम, जय जय राधे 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 श्याम। जय जय राधे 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 श्याम, जय जय राधे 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 श्याम। आजा विश्राम पाए, आजा विश्राम पाए।
श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। वेर भाव खां जो रहे छो परे, आई सबिन चो मित्र। अभिमान ममता बिना खिम्यावान, दयालु रहे जो सदा संतोषी। आई सुख में आई दुख में आहे जो समान, यतन में रतन जो रहे तो पके निश्चवारो। मन बुद्धि मुँह में जो अर्पण करे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। जिजे की न कहीं खान कहीं खेत जा रे, चिंता खुशी खान यारो। हसद नाहि जाके न की क्रोध को, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। इच्छा रहित जो पवित्र चतुर जो, चिंता बिना जो करे तो सुधारो। फल की इच्छा सब पिछी जो करे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। बिना हर्ष आई द्वेष, त्यागे तो जो भलो आई बुरो। चिंता रहित जो न उमेदू अरे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। शत्रु मित्र ईमान अपमान, छद गर्मी आई सुख दुख सबिन में समाभाव रखे छो। रहे राजी सबते, निंदा स्तुति में सागी रीत हले छो। धन नजर मिलकत बिना, शांति को अस्थिर चित्त वारो। सब्र में रहे जो, सोई भक्त में जो प्यारो। सब्र में रहे जो, सोई भक्त में जो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने, सची अश्रद्धा वारो। वछे शरण में जी, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने, सची अश्रद्धा वारो। वछे शरण में जी, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। ओम तत्सत। ये श्रीमद् भगवत गीता उपनिषद ब्रह्म विद्या योग शास्त्र जो, श्री कृष्ण संवाद जो भक्ति योग वारो 12 अध्याय पूरो छो। दीन दयालु सद कृपालु, मोरे सतगुर दादल शाह। मां मंगतो तू शाह वाली, दे मुखे मेर निगाह। मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे। कुछ प्रीतम न की दुनिया न की दी। कंद का पाया तो के पाया, तुझे चरण थया कुछ की। मोरे सतगुर दादल शाह।
ओम जय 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 जगदीश हरे अंदर में जे ऊंदे उनी अची बाज गियरो बार मिठड़ो मुखड़ो कमल जड़ो पाया दीदार मोरे सतगुर दादल शाह ओम जय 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 जगदीश हरे मन इंद्र ने खा पारे उकारे सुरत शब्द मिला माया पर्दा लाहे लाहे ज्योत स्वरूप बता मोरे सतगुर दादल शाह ओम जय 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 जगदीश हरे तुझे नूर नूरानिय में है नूरी अंजलि करे निवास जन्म जन्म में दरजी दासी नबी का आए प्यास मोरे सतगुर दादल शाह ओम जय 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 जगदीश हरे दीन दयालु सद कृपालु मोरे सतगुर दादल शाह मां मंगतो तू शाह वाली दे मुखे मेहर निगाह मोरे सतगुर दादल शाह ओम जय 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 जगदीश हरे ओम जय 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 जगदीश हरे ओम जय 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 जगदीश हरे नूरी ग्रंथ पेज 1123 नीह नजराना अचन था ओकीर में आवाजड़ा अबाणा पल पल पूर पवन था तोलय रांझल राणा प्रभात जो ऐ रात जो दम दम इंतजारी वस नाहे को साह साह तो दर विकाणा रात अच्छी नींद न आवे तू तबीब ए हबीब दिस ही हाल असां दे निमाणा प्रभात अचे दिलड़ी उथे रमैया रांझल दिलड़ी तोलाए करे थी रूह रिहाणा तुंहिंजे प्रेम पाछे हेठ पहुची वञनि था लारकाणा नूरी निमाणीअ जा कर कबूल ही नीह नजराना Offering of love. Longing-filled voices come from the native land, and each moment, anguished for you, I am, O beloved Prince. At dawn and at night, anxious for you, each moment I am. Helpless I am for each of my breaths. I have surrendered unto you. Comes the night, and I cannot get sleep. O beloved, you alone are my physician. Pray, see my distressed condition. Comes the dawn, and my heart revives. And O charming Prince, my heart aspires for you. Under the aegis of your love, one reaches the destination. Pray, accept the humble offering of love from Nuri Nimani.
अल्लाह दिला न थे चे जुदा सिक में तोखे सड़िया सदा अल्लाह दिला न थे चे जुदा सिक में तोखे सड़िया सदा दिल साहस से तोखे संभारा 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 अल्लाह दिला न थे चे जुदा सिक में तोखे सड़िया सदा सिक में तोखे सड़िया सदा सिक में तोखे सड़िया सदा दिल साहसे तोखे संभारिया दिल साहसे तोखे संभारिया अल्लाह दिल थे जुदा सिक में तोखे सड़िया सदा अल्लाह दिल थे जुदा सिक में तोखे सड़िया सदा दिल साहसे तोखे संभारिया दिल साहसे तोखे संभारिया कच्ची मिट्टी तो ही जो आकार कच्ची मिट्टी तो ही जो आकार पर पको अथई मुई जो प्यार पर पको अथई मुई जो प्यार दिल साहसे तोखे संभारिया दिल साहसे तोखे संभारिया अल्लाह दिल थे जुदा सिक में तोखे सड़िया सदा अल्लाह दिल थे जुदा सिक में तोखे सड़िया सदा दिल साहसे तोखे संभारिया दिल साहसे तोखे संभारिया दिखो वहे प्यो दरिया पर कजन का तू परवा दिखो वहे प्यो दरिया पर कजन का तू परवा तो कुल तुर हो मुहिंजो तू तो कुल तुर हो मुहिंजो तू पानी में न छड़ जमू पानी में न छड़ जमू दिल साहसे तोखे संभारिया दिल साहसे तोखे संभारिया अल्लाह दिल थे जुदा सिक में तोखे सड़िया सदा दिल साहसे तोखे संभारिया दिल साहसे तोखे संभारिया अल्लाह दिल सुने दिल जो पुकारू अल्लाह दिल सुने दिल जो पुकारू लोक मत्ता ॾियण मुखे बयारू लोक मत्ता ॾियण मुखे बयारू असुल खातो मुहिंजो आहे मता सेरो तुलाई असुल खातो मुहिंजो आहे मता सेरो तुलाई मता सेरो तुलाई मता सेरो तुलाई दिल साहसे तोखे संभारिया दिल साहसे तोखे संभारिया
जुदा सिक में तोखे सड़िया सदा अल्लाह दिल थे जुदा सिक में तोखे सड़िया सदा दिल सहसे तोखे संभारिया दिल सहसे तोखे संभारिया लहरूं छोलूं छा कंदियूं चे दिलियुनि साजूं इश्क संधियूं लहरूं छोलूं छा कंदियूं चे दिलियुनि साजूं इश्क संधियूं लहरूं चे दिलियुनि साजूं इश्क संधियूं गॾिजी लहरूं लतारींदासीं सजण खे निहारींदासीं गॾिजी लहरूं लतारींदासीं सजण खे निहारींदासीं अल्लाह दिल न थिए जुदा सिक में तोखे सड़िया सदा दिल सहसे तोखे संभारिया दिल सहसे तोखे संभारिया दिल सहसे तोखे संभारिया हुन बर होत हबीबाही तोखे प्या भाइन हुन बर होत हबीबाहिन डाडो तोखे प्या भाइन डाडो तोखे प्या भाइन डाडो तोखे प्या भाइन गॾिजी लुरंदासीं गॾिजी लुरंदासीं गॾिजी नूरी मरंदासीं गॾिजी लुरंदासीं गॾिजी नूरी मरंदासीं गॾिजी लुरंदासीं गॾिजी नूरी मरंदासीं अल्लाह दिल न थिए जुदा सिक में तोखे सड़िया सदा अल्लाह दिल न थिए जुदा सिक में तोखे सड़िया सदा दिल सहसे तोखे संभारिया दिल सहसे तोखे संभारिया दिल सहसे तोखे संभारिया हरे कृष्णा हरे राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम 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 हरे कृष्णा हरे राम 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 दादा श्याम सिंधुरी सही न सघां आऊं जुदाई सही न सघां आऊं जुदाई तस्वीर तुंहिंजी अखियूं नाच आई तस्वीर तुंहिंजी
अखियों नाज आई तस्वीर तुझी अखियों आज आई ऐ सिंधुरी सही न सघां आऊं जुदाई सही न सघां आऊं जुदाई वरी शल वठां तुहिंजे चरणन जी खाक चुमी धूर दरवेशन जी थिया आऊं पाक वरी शाल नूरी अची तो मिला वरी शाल नूरी अची तो मिला घणी पुष्प खोएबा अची शलखिना घणी पुष्प खोएबा अची शलखिला मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं गुरुदेव जे कमल कदमनि में सिर झुकायां थो तव्हां सभिनि प्यारनि वास्ते आसीस पिना थो ऐं तव्हां सभिनि जे तव्हां मां हिक हिक जे चरणनि में सिर झुकायां थो हिन तव्हां जे दास वास्ते दुआ पिना थो मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं अॻे भेरे तव्हां सां ज़िक्र कयमि त कीअं हिकु शादीअ जे सालगिरह जे ॾींहुं चनेसर अचे थो पाण सां 2 चूड़ा खणी अचे थो हीरनि सां भरियल चूड़ा इन्हनि चूड़नि जी कारीगरी अजब लीला ॾिसे थी संदसि अखियूं अची चिमकनि थियूं पाए थी अखियुनि सां गॾु संदसि ॿाहूं अची चिमकनि थियूं पई निहारे ऐं चनेसर केॾो न ख़ुशि थिए थो चवे थो लीला तोखे पसंदि आहिनि पर लीला खेसि छा थी चवे थी सूखड़ीअ खां वधीक मूंखे सूखड़ी ॾींदड़ पसंदि आहे मूंखे तूं पसंदि आहीं सॼी दुनिया में सॼे संसार में तोखां सवाइ मूंखे ॿियो कुझु खपे की न मूंखे त खपी तूं ॿियो कुझु मूंखे खपे की न मूंखे कॾहिं बि पाण खां धार न रखजांइ पाण खां जुदा न कजांइ छा बि थिए ऐं चनेसर जॾहिं अखर ॿुधे थो अची पंहिंजे राणीअ पंहिंजे धर्म पत्नीअ खे भाकी पाए थो मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं चनेसर ज़िक्र करे थो लीला सां ज़िक्र करे थो चवे थो ॾाढी कोशिशि कयमि मूंखे ॿुधायऊं त हिकु वक़्तु सॼो सेट हूंदो हो 2 चूड़ा ऐं हिकु ॻिचीअ जो हार टेई हिक ॿिए सां मैच कंदड़ मञिया ॾाढी कोशिशि कयमि त मूंखे हार बि मिले मां तुंहिंजे वास्ते हार बि वठी अचां जीअं तूं ॻिचीअ में हार पाईं ॿाहुनि में चूड़ा पाईं पर मूंखे हार मिली सघियो की न केॾी पुछा करण खां पोइ मूंखे मालूम थियो त इहो हार हिन वक़्तु लखपत जे राजा जे महलात में आहे लखपत कच्छ जो हिकु हिसो लखपत जो महाराजा उन जो नालो खंघार उहो बि वॾो राजा हो ऐं चनेसर चवे थो त मूंखे ख़बर मिली त इहो हार उन जे महलात में आहे ऐं राजाउनि जे महलात मां हार मिलणु त ॾाढी ॾुखी ॻाल्हि आहे
इन करे हार मां कोन तो वटि खणी आयो आहियां। मूंखे फ़क़ति ई 2 चूड़ा मिलिया से मां तुंहिंजे चरणनि में अची रखां थो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ॾिसो साॻे वक़्तु लखपत जे महाराजा जे महलात में कहिड़ो दृश्य पियो हले। लखपत जे महाराजा जी धीउ कंवरू, उन जो मङणु थियलु हो। हिकु पंहिंजे सौट सां, इतमादी उन जो नालो, इतमादीअ सां संदसि मङणो थियलु हो। पर पोइ हीअ राजकुमारी कंहिं ॻाल्हि ते नाराज़ थिए थी, पंहिंजे मङ सां नाराज़ थिए थी, इतमादीअ सां नाराज़ थिए थी ऐं पंहिंजे पिता खे चवे थी मां हिन सां शादी कंदसि की न। हिन माण्हूअ खे स्त्री ज़ात लाइ इज़त की न आहे, हिन जी चरित्र ठीकु की न आहे, मां हिन सां शादी कंदसि की न। हिकु ई बालकी राजा खे राजा चवे थो पंहिंजे धीउ खे, कंवरू खे चवे थो तूं ख़्यालु न कर, तूं जीअं चाहींदीअं तीअं ई थींदो। मूं त सम्झो पे त तूं चाहीं पई त तुंहिंजी शादी इतमादीअ सां थिए, इन करे मूं संदसि मङणो तोसां कयो। पर जे तूं न चाहीं, तोखे हर का आज़ादी आहे। तूं मुंहिंजे नेरनि जो नूर आहीं, तूं मुंहिंजे प्राणनि जो प्राण आहीं। मुंहिंजी बालकी, तोखे ख़बर आहे मां तोखे केॾो प्यारु करियां थो। तूं का बि चिंता न कर। ऐं हिकु ॾींहुं महलात में हे कंवरू हार सिंगार करे आरसीअ जे अॻियां बीठी आहे। बीठी पंहिंजे शिकिल ॾे निहारे त हिकु संदसि दासी अचे थी। दासी अचे थी ऐं खेसि चवे थी राजकुमारी, तो हेॾा हार सिंगार कया आहिनि, तूं चाहीं थी छा त चने सर तोखे मिले? तो हेॾा हार सिंगार कया आहिनि, हेॾी सूंहं में तूं अची चिमकी थी, तुंहिंजे दिलि जी इच्छा आहे छा त तोखे चने सर मिले? तॾहिं पुछे थी चने सर छा थींदो आहे? चने सर केरु थींदो आहे? चने सर जो नालो बि हिन खे न ॿुधो हो। ऐं जॾहिं दासी खेसि ॿुधाए थी, हिन जी दिलि हिरखिजी वञे थी। चवे थी इहो चने सर मां हथु कंदसि, इहो चने सर मुंहिंजो घोटु थींदो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ॻाल्हि वॾी आहे। घणो वक़्तु तव्हांजो वठणु नथो चाहियां, पर कीअं न, मूं तव्हां सां ज़िक्र कयो न अॻे मौक़े ते, कीअं न कंवरू ऐं संदसि माउ ॿई अचनि थियूं, देवल कोट में अचनि थियूं, ऐं कीअं न बहानो करे लीला खे मिलनि थियूं ऐं खेसि रिझाइनि थियूं। खेनि ॿुधाइनि की न थियूं त असीं केरु आहियूं, पर लीला खे मञाइनि थियूं। लीला, तूं असांखे पंहिंजे महलात में दासियूं करे रख। असीं तो वटि दासियुनि जो कमु, नौकिराणियुनि जो कमु करणु चाहियूं थियूं। ॿई ॼणियूं अची नौकिराणियूं थियनि थियूं, दासियूं अची थियनि थियूं। ऐं कंवरू माता खे पई चए अमी वरी बि शुक्र हिते मां आहियां, पंहिंजे प्यारे चने सर जो कॾहिं कॾहिं दर्शन त करे सघां थी। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं। ऐं हींअर हिकु ॾींहुं कंवरू ॾिसे थी त महाराणी लीला कंगण पाए ॿ पंहिंजनि हथनि में पई वरी वरी इन्हनि कंगणनि ॾे निहारे पई निहारे, वरी साम्हूं आरसीअ में पई पंहिंजे मुंहं खे निहारे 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 इशारो पई करे। हीअं छोकिरियुनि खे पंहिंजा नमूना थींदा आहिनि। इशारो पई करे, शायदि असांजो मतिलबु हो त जेकॾहिं मूंखे इहो हार मिली वञे हा त मां कहिड़ी न सुहिणी ॾिसण में अचां हा। लीला, तूं सुहिणी थी छा कंदीअ? तुंहिंजे प्रीतम त तोखे अॻे ई क़बूलियो आहे, पोइ तूं वधीक सुहिणी थियण जो छो थी वीचार करीं? छो न तूं वीचार करीं थी त तूं वधीक वधीक पंहिंजे प्रीतम जी प्यारी थी,
सुहिणी थी तूं छा कंदीअं? पर स्त्री ज़ात छोकिरी, हिक हिक छोकिरीअ जे अंदरि इहो वीचार अथव, कहिड़ो बि संदसि मुंहुं हूंदो, तमामु सुंदर मुंहुं या घटि सुंदर, त बि चाहींदी त मां अञा वधीक सुंदर ॾिसण में अचां, वधीक सुहिणी ॾिसण में अचां। इन करे त मञिया इन संसार में ठहिया न, मञनि ॾे निहारे केरु पथर आहिनि। ही जंहिंखे असीं हीरा करे सॾियूं था, नेठि त पथर आहिनि। असांखे केमिस्ट्री में पाढ़ींदा हुआ त इहे कार्बन जा टुकड़ा अथव, कार्बन, कारी कार्बन, जंहिंखे हथु लाइण खां बि असांखे डपु पियो लॻे, उन जा टुकड़ा आहिनि ही हीरा। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हीअं हीअं पई करे तॾहिं कंवरू खां पुछे थी, महाराणी अॼु तव्हांजूं आङिरियूं हीअं हीअं पियूं हलनि, सबबु कहिड़ो? तॾहिं चवेसि थी कंवरू सबबु अथई हीअ, महाराजा मूंखे ही कंगण वठी ॾिना आहिनि, पर मूंखे ॿुधायो अथई त इन्हनि कंगणनि सां गॾु ॻिचीअ जो हार पिणु आहे, पर उहो हार खेसि मिली की न सघियो जो मूं वास्ते वठी अचे। मूंसां ज़िक्र कयई, मूंखे चयई त इहो हार लखपत जे महाराजा जे महलात में आहे ऐं इहो मिलणु ॾाढो मुश्किल आहे। तॾहिं कंवरू चवेसि थी, मुश्किल छा आहे? मुश्किल त आहे कुझु कीन, का बि ॻाल्हि हिन दुनिया में नामुमकिन थिए नथी, हर हिकु ॻाल्हि मुमकिन थी सघे थी। तूं मूंखे ॿुधाए जेकॾहिं तोखे हार खपे मां तोखे वठी ॾियां, पर इन हार जो मुल्ह ॾियणो पवंदो। ऐं लीला जी दिलि यकदमि टिप ॾेई उथे थी, हार मिली सघंदो? इज़ इट पॉसिबल? मुमकिन आहे? मुमकिन आहे त इहो हार मूंखे मिली सघंदो? मूंखे ॿुधाए, जेको बि अघु, जेको बि मुल्ह हिन हार जो हुजे मां ख़ुशीअ सां ॾींदसि, पर मूंखे इहो हार तूं हथु करे ॾे। तॾहिं कंवरू चवे थी हार त हिन वक़्तु ई हाज़ुर आहे, पर हुनजो मुल्ह तोखे ॾियणो पवंदो। मुल्ह कहिड़ो? मुल्ह हीअ त हिकु राति मूंखे चनेसर सां गुज़ारणु ॾींदीअ। जेकॾहिं हिकु राति मूंखे तूं चनेसर जे शेवा में छॾी, मां तोखे इहो हार ॾियां। छा चई रही आहीं कंवरू? तूं छा चई रही आहीं? मूं ते खिल थी करी छा? इहो हार तूं किथां आणींदीअ? चएसि थी, महाराणी हार दहत हाज़ुर आहे। यकदमि ॻिचीअ मां कढी हार ॾे थी, चएसि थी हार त हाज़ुर आहे। लीला ॾिसे थी, संदसि अखियूं चर्श थी वञनि थियूं। ही हार, हिन हार लाइ मूं केतिरनि ॾींहंनि खां वेठे निहारियो। ही हार जेकॾहिं मुंहिंजो थी पवे, इन खां वधीक ॿियो मूंखे छा खपे? पर मुल्ह वॾो थी घुरे। खांसि पुछे थी, इहो मुल्ह तूं मूंखां छो थी घुरीं? तूं ॿियो घुर, जेकी तोखे खपे, जेतिरा लख रुपया तोखे खपनि मां तोखे ॾियां, जेतिरी मिल्कियत तोखे खपे, जेतिरी ज़मीन तोखे खपे, ॿी का बि दुनिया जी चीज़ तोखे खपे मां तोखे ॾियां। ही मुल्ह तूं मूंखां छो थी घुरीं? ऐं इहो सुवालु ॿुधंदे ई कंवरू रोअण में अची छुटके थी। चवे थी, महाराणी मां बि तो वांगुरु आहियां, मां बि तो वांगुरु हिंदोरनि में लुॾंदी हुअसि, पींघनि में आराम कंदी हुअसि, पर चनेसर जो ॿुधुमि मुंहिंजे दिलि खे चोट लॻी वई। तॾहिं खां वठी मुंहिंजे दिलि खे चोट, चनेसर जी मां बि थोरी कुझु शेवा करियां। इन करे मां हिते अची तुंहिंजे महलात में दासी थी कमु कयो आहे। न त मां आहियां लखपत जे महाराजा जी धीउ, पर तो वटि मां नौकरियाणी थी कमु कयो आहे। अची इन वीचार सां त मां मन चनेसर जो परियां दर्शन करे सघां, पर दिलि जे अंदरि इहा हिकु प्यास, हिकु उकीर मुंहिंजे अंदरि त हिकु राति घटि में घटि मां संदसि शेवा करे सघां। मां वञी खेसि खीर जो कटोरो पीआरियां, मां वञी संदसि पेरनि खे महटियां, मां वञी राति जो खेसि निंड करायां। इहा मुंहिंजी जेकॾहिं तृष्णा, अंदर जी तृष्णा पूरी थिए, मां संतुष्ट थी पवां।
लीला चवे थी ईअं कीअं थी सघंदो, ईअं कीअं थी सघंदो, ईअं कीअं थी सघंदो। ॿिए पासे वरी रखी रखी इन हार ॾे पई निहारे, हार हथनि मां कीअं विञायां। वरी संदसि मन ॾिसो, मन अजीब औज़ार अथव। प्यारो दादा चवंदो मन आहे वकील, मन सच खे कूड़ करे छॾे, कूड़ खे सच बनाए छॾे। मन चवेसि थो लीला चनेसर त हमेशह तुंहिंजो आहे न, जेकॾहिं हिकु राति तूं हिनखे हुनजी शेवा करणु ॾींदीअ थोरो ई चनेसर तुंहिंजे हथनि मां वेंदो। चनेसर त तुंहिंजो आहे, चनेसर त आहे ई तुंहिंजो, पोइ त हार बि तुंहिंजो थी पवंदो। ऐं जॾहिं हार तूं पाए वेंदीअ चनेसर खे केॾो न पई तूं वणंदीअ। तूं हार पायूं थी, हिकु भेरो रुगो पातो अथई, तूं आरसीअ में निहारियो तुंहिंजी शिकिड़ी बि थी वई, तूं अची अजीब जोत में चिमकीअ। इहो हार जे तूं पाए वेंदीअ त चनेसर तोखे पाण वधीक प्यारु कंदो। आहे छा हिकु राति खां वॾी ॻाल्हि आहे छा। हिन जे दिलि अंदरि युद्ध शुरू थी वई आहे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, छो न उन निमा शाम जो चनेसर हिकु वॾी पार्टीअ ते वियो आहे। लीला वञी न सघी, लीला खे मथे में सूर, ही जेका युद्ध पे हलंदी आहे न, युद्ध ॾींदी आहे मथे जो सूर। तव्हांखे न का बालकी चवे मूंखे मथे में सूर आहे, पुछोसि का युद्ध त कोन थी तुंहिंजे अंदरि। युद्ध लॻंदी आहे पोइ मथे जो सूर। हिनखे मथे जो ॾाढो सूर, स्प्लिटिंग हेडेक, ॼण मथो फाटे थो। इन करे वञी न सघी। चनेसर वियो अकेलो, उन पार्टीअ ते वियो। उन पार्टीअ ते छो त लीला संदसि भरिसां की न हुई, वियो शराब पीअंदो, वियो शराब पीअंदो, नशे में टिमटार। राति जे वक़्तु अचे थो, धोॾा खाईंदो अचे थो, लीला लीला लीला। तॾहिं कंवरू लीला खे चवे थी त अॼु त तोखे वझ आहे, तोखे हार मिली सघे थो, नशे में टिमटार आहे, वञी बिस्तरे ते सुम्ही पवंदो। अॼु जेकॾहिं मूंखे तूं ॾीं, मां खीर कटोरो खणी वटसि वञा, खेसि ख़बर बि कोन पवंदी केरु खणी आयो आहे। तूं मथां डिॼंदी हुजी, खेसि ख़बर पवे, खेसि न वणे ॻाल्हि, पर ही जंहिं हालत में हींअर आहे खेसि ख़बर बि की न पवंदी त केरु खीर कटोरो वटसि खणी आयो आहे। नशे में टिमटार आहे ऐं निंड आखिरो आहे। युद्ध लॻे थी वरी। नेठि मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, नेठि कंवरू खटे थी। कंवरूअ खां हार वठी लीला खीर कटोरो खेसि ॾे थी त तूं खणी भली वञ चनेसर वटि। वञे थी चनेसर वटि। चनेसर त सुम्हियो पियो आहे बिस्तरे ते, हुनखे का ख़बर ई की न। जुती पेरनि में पई आहे, कोट मथां पियो आहे, सिधो ई वञी लेटी पियो। कंवरू पंहिंजनि हथनि सां जुती लाहे थी, जोराब लाहे थी, संदसि पेर खे महटे थी, पोइ थोरो खणी जेंटली उथारे विहारे संदसि कोट लाहे थी। चनेसर चए थो मूंखे उञ लॻी आहे, मूंखे कुझु पीआरियो। हाज़ुर चवे थी कंवरू, खीर कटोरो खणी अची थी अॻियां बीहे। मुंहिंजा साईं खीर तयारु आहे, खीर पीए थो, वरी लेटी पवे थो। पोइ कीअं न कंवरू हुनजे चरणनि में वेही हुनखे थी भीरूं ॾे, वेठी भीरूं ॾे। सॼी राति जाॻी आहे, वरी वरी पई निहारे चनेसर जे मिठे मुखड़े, सुंदर कमल मुखड़े ॾे पई निहारे। संदसि गिलनि तां ॻोढ़ा पिया ॻरनि। सालनि जी मुंहिंजी प्यास मस मस हींअर पूरी थी आहे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, छो त चनेसर सवेल निंड में वियो। सुबुह जो सवेल जाग थिए थी, प्रभात जे परदे में संदसि जाग थिए थी। अखियूं खोले थो, निहारे थो चरणनि ते केरु वेठी आहे। मुंहिंजी लीला किथे, मुंहिंजी लीला किथे, मुंहिंजी लीला किथे। तॾहिं कंवरू चवेसि थी साईं तव्हांजी दासी हाज़ुर आहे। लीला हार ते तव्हांखे विकिणी छॾियो।
तव्हांखे विकिणी छॾियई, हार वरिताई ऐं मूंखे मोकल ॾिनी अथई त सॼी राति मां तव्हां सां गुज़ारियां। अञा प्रभात आहे, अञा सिज चढ़ियो की न आहे, अञा मां तव्हां सां कुझु वक़्तु गुज़ारे सघंदसि। हार छाजो हार, अजब में पवे थो चनेसर। ऐं कांवरू जॾहिं साण सॼी ॻाल्हि करे थी, चनेसर जे दिलि ते कट पइजी वञे थो। लीला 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 हिकु हार जे करे मूंखे विकिणी छॾियो। चङो लीला, तोसां ख़ुदा हाफ़िज़, तोसां ख़ुदा हाफ़िज़। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, चनेसर चवे थो जंहिं ॾिनो तंहिंखे मिलियो, जंहिं वरितो तंहिं विञायो। लीला, तो वई हार वरितो, तो पंहिंजो राणो विञायो। कंवरू, तो पंहिंजो हार ॾिनो, हेॾो हार, हेॾनि लखनि जो हार तो हिकु राति जे करे वेही ॾिनो। जंहिं ॾिनो तंहिंखे मिलियो। मां तुंहिंजो आहियां, अॼु खां वठी मां तुंहिंजो आहियां। तो दिलि में मूं वास्ते एॾो प्यारु वेही सांधियो आहे जंहिंजी मूंखे का परू रखी न। अॼु खां वठी मां तुंहिंजो आहियां। कीअं न चनेसर कंवरूअ सां शादी करे थो ऐं कंवरूअ खे पंहिंजी पटराणी बनाए विहारे थो। लीला ॿुधे थी, कीअं न रोए थी। लीला जी हालत तव्हीं सम्झी सघो था। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ॿुधे थी, रोए थी, पंहिंजा वार छिने थी, पंहिंजो मथो भित सां भञे थी। खेसि खाधो की न वणे, खेसि निंड की न अचे, ॻरी वेई आहे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, वरी वरी पई पुकारे, मूंखे ॾे तूं माफ़ी, मूंखे ॾे तूं माफ़ी। जॾहिं संदसि सहेलियूं अची खेसि मिलनि थियूं, चवनि थियूं लीला ही तो कमु कीअं कयो, अहिड़ो कमु तो ॾिसी वाइसी अखियूं खोले वेही कयो, अहिड़ो कमु तो कीअं कयो लीला, तूं हेॾी सियाणी हुईं। असीं तो वटि ईंदियूं हुयूंसीं सलाह मसलत वठणु, असीं चवंदी हुयूंसीं महाराणी जेकी चवे थी उन में केॾो न ज्ञान आहे, उन में केॾी न परूर आहे, केॾी न ॼाण आहे, तो ही कमु कीअं कयो। तॾहिं चए थी ॾाही हुयसि ॾेह में, ॾाही हुयसि ॾेह में, सरतियुनि मंझि सुजान, काजा पियम कान, जीअं मुंहुं मथाऊं न खणा। चए थी हिकु वक़्तु बेशक मां ॾाही हुअसि, ॾेह में सम्झंदा हा त मां सभिनी में सियाणी आहियां, मां सभिनी सरतियुनि में मुंहिंजो मुंहुं केॾो न मथे हूंदो हो, पर हीअ जा चुक मूं कई आहे, मां कंहिंजे अॻियां मुंहुं नथी खणी सघां। मुंहिंजो कंधो हमेशह हेठि आहे, हमेशह हेठि। पोइ हिकु मौक़े ते चवे थी अलाह ॾाही मथियां ॾाहियूं ई दुख ॾिसनि। चए थी ॾाही छल रखियां, तव्हां मां को बि ॾाही छल न थिए, निमाणा थियूं, सम्झूं त असीं ॼाणूं कुझु की न। जो सम्झे थो मां ॾाहो आहियां, उहो चुक कंदे बि पियो सम्झे त मां सुठी ॻाल्हि करे रहियो आहियां। पर जो निमाणो आहे, जो चए थो प्रभु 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 तूं मूंखे सुमत ॾींदो अचिजांइ, इहा सिख्या आहे न संतनि जी, त तव्हीं ॾेडर वांगुरु थियो, ॾियो ऐं ॾरो, ॾियो ऐं ॾरो, ॾे ॾर, ॾींदो रहो मुंहिंजा प्यारा, पर हमेशह ॾरंदो रहो। ईअं न सम्झ छो त प्रभु असांजो कुल मालिक, अवर गॉड इज़ अ जेलस गॉड। प्रभु हासिद हाकिम आहे। जेकॾहिं प्रभु ॾिसे थो त असीं वटांसि ध्यानु थोरो ई परे करे कंहिं दुनियावी रूप या कंहिं दुनियावी चीज़ सां वञी अटकायूं था, ईअं असांखे फिटो करे थो, चाड़ीअ तां असीं किरी हेठि धूं अची पऊं था। को बि न चवे त मां वञी पहुतो आहियां, केॾो बि हुनजो नातो प्यारे प्रभुअ सां, केॾी बि हुनजी हुजत प्यारे प्रभुअ ते, हुजत न हलाए, हमेशह निमाणो थी जाए मुंहिंजा प्यारा।
इहा सिख्या असांखे मिले थी लीला चनेसर जे ॻाल्हि मंझां। केॾी बि तुंहिंजी अवस्था, केॾी बि तुंहिंजी पदवी, केॾी बि तुंहिंजी हस्ती हुजे, हमेशह ॾकंदो रहिजांइ, ॾकंदो रहिजांइ। शल पत सां हली पार पहुचां। ईअं न थिए जो उत हलां ऐं मालिक चवनि त कमीणीअ मां की न थियो। इहे अखर आहिनि हुन संत जा जो वरी वरी हिते ईंदो हो, अची पवित्र समाधि आस्थान ते सिर झुकाईंदो हो, मिलंदो हो, इहे ई अखर चवंदो हो। चवंदो ईअं न थिए जो उत हलां ऐं मालिक चवनि कमीणीअ मां की न थियो। That is the correct attitude of every seeker of God. मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हिकु हिकु जो तालिब आहे प्यारे प्रभुअ जो, हिकु हिकु जो आशिक़ आहे प्यारे प्रभुअ जो। का हाम न हने, पर हमेशह पाण खे निमाणो नंढड़ो करे सम्झे, चवे मां कुझु की न आहियां, जेकी मां आहियां सो सभु हुन जे कृपा जे करे। जेकॾहिं हू कृपा जी दृष्टि पंहिंजी मूंखां दूर करे छॾे, मां त दूं हेठि वञी किरां। तव्हां ॾिठो आहे न स्नेक्स एंड लैडर्स, नंढे हूंदे असीं रांदि कंदा हुआसीं, ॾाकणियूं हूंदियूं हुयूं, चढ़ी वञिबो मथे, चढ़ण में केॾी न ख़ुशी थींदी हुई। नांग जे मुंहं में वञी पइबो, हेठि लही अचिबो यकदमि। ऐं हिकिड़ो वॾो शाही नांग हूंदो 98 ते, 100 हूंदा हुआ, प्रभुअ जे पहुचण जा हूंदा 100 ॾाका, 98 ते वॾो नांग वेठो हूंदो हो। उन 98 जे वात में वञी पियासीं त सिधो हेठि ॿिए खां वठी वरी शुरू करणो पवंदो। इहा हालत थिए थी उन इंसान जी जो हाम हणे थो। मुंहिंजा प्यारा, तूं पछाड़ीअ ताईं निमाणो थी रहिजांइ, कंहिं वक़्तु बि तूं हाम न हणजांइ। जे तोखां चुक थी वञे त वञी तूं माफ़ी घुरजांइ, वञी लीलाइजांइ, लीलाइजांइ। लीला लीलाइज अथई माग मिंथ जो। हिते खटनि उहे था जे मिंथ कनि था। प्रभु बाझींदड़ थिए, वञी तूं हुनजे खां लीलाए, लीलाए, लीला लीलाइज अथई माग मिंथ जो। जे लीलाए न लही तां पिण लीलाइज। जे लीलाई त बि तोखे न ॿुधे, लीलाइण न छॾजांइ, वरी बि वञी लीलाइजांइ। आसरो मलाहिज सॼण बाझींदड़ घणो। हिकु ॾींहुं ज़रूरु बाझ कंदो, हिकु ॾींहुं ज़रूरु तो ते कृपा कंदो। ऐं कीअं न लीला रोए थी, वाका करे थी। चनेसर खे चवे थी मूं दर तूं ही तूं, मूं दर तूं ही तूं, तो वर वहूं केतिरियूं। मुंहिंजे वास्ते त हिकु तूं आहीं, तोखे त केतिरियूं आहिनि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, लीला जी हालत अखरनि खां ॿाहिरि ज़िक्र करण जी। नेठि वेचारी ॾिसे थी, मुंहिंजी हिकु बि नथी बीहे, चवे थी मां वञी पंहिंजनि माइटनि वटि रहां, मोटी अचे थी, अची पंहिंजनि माइटनि वटि रहे थी। चनेसर जो हिकु मंत्री, हिकु वज़ीर, जंहिंमें चनेसर जी केॾी न कॉन्फिडेंस हुई, उनजी शादी थियणी हुई लीला जे कंहिं माइटियाणीअ सां, पर कंहिं सबबु करे उन्हनि जो मङणो टुटी पियो। ऐं मंत्री अचे थो, लीला वटि अचे थो, चवेसि थो मुंहिंजी त तूं महाराणी आहीं, जेकर तूं इहो मुंहिंजो संग वरी ठाहे छॾी। ऐं लीला खेसि चवे थी हिकु शर्त ते मां ठाहींदसि, जेकॾहिं तूं चनेसर खे मुंहिंजे मुल्क में वठी अची, मां जिते रहियल आहियां उते तूं चनेसर खे वठी अची हिकु बार, त मां तुंहिंजो संग वरी ठाहे सघां थी। ऐं मंत्री ही वज़ीर इहो अंजाम ॾिए थो। ऐं हिन वज़ीर जी शादी उनजी पक थिए थी। वज़ीर अची वेहे थो चनेसर वटि, चएसि थो साईं मां तव्हांजो बालक आहियां, मां तव्हांजो शेवक आहियां, मूं तव्हांजी शेवा कई आहे, तव्हां मूं ते केॾो न महिरबान आहियो। बाक़ी हिकु महिरबानी करियो, मुंहिंजी शादी फलाणे हंधि थियणी आहे, तव्हीं जेकर हली हाज़ुर थियो, हली पंहिंजी आसीस ॾियो। चनेसर क़बूले थो,
हींअर चनेसर अचे थो अचे थो अचे थो, पंहिंजनि माण्हुनि सां गॾिजी अचे थो, कंवरूअ सां गॾिजी अचे थो, मां पंहिंजे वज़ीर जे शादीअ ते वञा थो, अचे थो। अञा उन देश में घिरनि था। तंहिंखां अॻु के भेनरूं नचनि थियूं, अची ॻाइनि थियूं, हिन राजा जो स्वागत कनि थियूं, राजा जी आज्ञान कनि थियूं, नचनि पियूं ऐं पियूं ॻाइनि। संदन आवाज़ मधुर, संदन नचणु अजीब, अखियूं कढी आयूं आहिनि, मुंहं ते पर्दा विझी आयूं आहिनि, ॾिसण में की नथियूं अचनि केरु आहिनि, पर पियूं नचनि ऐं पियूं ॻाइनि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, तिन मां हिकु आहे जा हिननि सभिनी जी लीडर आहे, हिकु आहे। अहिड़ीअ तरह नचे थी जो चनेसर जी दिलि छिके वञे थी, ऐं चनेसर पुछे थो इहा केरु आहे। चनेसर कंवरूअ खे चवे थो कीअं न नचे थी, पर संदसि मुंहुं बंदि, जे मुंहुं खोले अलाए केॾी सूंहं संदसि मुंहं में हूंदी। इन खे सॾे थो, चवे थो एज़ नाज़नीन, तूं जेकर पंहिंजो मुखड़ो खोली, पर्दो जेकर खोली, मां ॾिसां तुंहिंजो कहिड़ो न सुहिणो मुखड़ो आहे। ऐं उन वक़्तु पर्दो लहे थो। चनेसर छा थो ॾिसे? चनेसर ॾिसे थो ही त मुंहिंजी लीला, मुंहिंजी लीला। बेशक लीला साम्हूं पंहिंजो वास्तो टोड़े छॾियो, पर लीला जी यादगिरी त दिलि में वरी वरी पई ईंदी हुई। कंवरूअ सां वेठो हूंदो हो, कंवरू खेसि केॾो प्यारु कंदी हुई, त बि वरी वरी संदसि वीचार लीला ॾे पिया वेंदा हुआ। लीला हींअर लाइ छा कंदी हूंदी, लीला किथे हूंदी? मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ऐं हींअर न ओचितो ई ओचितो लीला खे ॾिसे थो, संदसि दिलि खे एॾो धोॾो अचे थो, उते ई चनेसर जा प्राण हलिया वञनि था। एॾो शौक़ अची वञेसि थो दिलि खे, उते ई संदसि प्राण हलिया वञनि था। ऐं लीला ॾिसे थी मुंहिंजे चनेसर जा प्राण विया हली। असांजो त अंजाम हो, असीं ॿई अंतकाल में गॾु हूंदासीं, जुदा की न थींदासीं। लीला खे बि एॾो धोॾो अचे थो, उहा बि उते ई किरी पवे थी। कंवरू वेठी निहारे, कंवरू वेठी निहारे, ही छा थियो, ही छा थियो? मथां लही हेठि अची वेहे थी, ज़मीन ते वेहे थी, हिकु गोॾे ते चनेसर जो मथो रखे थी, ॿिए गोॾे ते लीला जो मथो रखे थी। चवे थी चिख्या जे चिता ते फ़क़ति ॿ कीन जलंदा, मां थोरी तमाशो ॾिसंदसि, मां भिननि सां हूंदसि, ती हीअ बि उते ई पंहिंजो ॾे। तंहिंखां अॻु चवे थी टे ॾींहं ॾिठा टे, पर हो त मिलियो ई हिकिड़ो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, वक़्तु मुंहिंजो घणो गुज़री वियो आहे, वधीक तव्हांखे न तरसायां, पर इहो हिकु सबक़ु जेकर असीं पंहिंजनि दिलुनि अंदरि खणी हलूं, लीलाईंदा रहूं, लीलाईंदा रहूं। केॾी बि अवस्था मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, केॾी बि अवस्था ते प्यारो प्रभु असांखे वठी हले, असीं कुझु की न आहियूं, कुझु की न आहियूं, दीन आहियूं, मिसकीन आहियूं। इहो मिसाल प्यारे दादा साधू वासवाणी असांजे अॻियां अची रखियो न, पंहिंजे रोज़ बरोज़ जे जीवन द्वारा। मां कुझु की न आहियां। हिकु मौक़े ते प्यारे दादा चयो न, मां ॿुड़ी आहियां, पर चयईं न अंग्रेजी ॿुड़ी, पर सिंधी नुक़्तो, which does not occupy any space। कुझु की न थियूं, कुझु की न थियूं। इन करे प्यारे दादा पाण खे सॾायो नूरी निमाणी, नूरी निमाणी, नूरी निमाणी। जे वझ मिलियुमि त कंहिं नूरीअ जो तव्हां सां ज़िक्र कंदसि। नूरी केरु हुई? नूरी निमाणी, नूरी निमाणी। शलसीं बि निमाणा थियूं, निमाणा थियूं। प्रभु तूं मूं ते आसीस कर, मूंखे तूं नओं बनाए, मूंखे तूं निर्मल बनाए, मूंखे तूं पाक बनाए, पंहिंजे पेरनि जी खाक बनाए।
कुछ की न बनाए, दीन बनाए, मिस्कीन बनाए, मुखे तू पंहिंजो बनाए, पंहिंजो बनाए, पंहिंजो बना। ओम परम कृपा ही केवलम, कृष्ण कृपा ही केवलम, दादल कृपा ही केवलम। ओम शांति शांति। प्रभु तेरी ही कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम प्रभु जी, मेरा नाम हो रहा है। दादा तेरी ही कृपा से सब काम हो रहा है। तकलीफ और तंगी में नूरी एक तू ही मददगार, उठाए हैं अंजलि के जन्मों के सारे भार। करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा है। करते हो तुम ओ दादा, मेरा नाम हो रहा है। दादा तेरी ही कृपा से सब काम हो रहा है। ओ सब काम हो रहा है। ओ सब काम हो रहा है। दादा श्याम